ॐ पशुपतये नमः। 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 ॐ
ॐ पशुपतये नमः। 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 ॐ
ॐ पशुपतये नमः। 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 ॐ
ॐ पशुपतये नमः। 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 ॐ पशुपतये नमः।
ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ
ॐ पशुपतये नमः। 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 ॐ पशुपतये नमः।
ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ पशुपतये नमः।